तोर तो हम मुंह देखल नहीं चाहत तोरा लेके पानी मंगला आई हटो पानी लिया तड़ी भाई बड़ी पानी लिया तोर मुंह नहीं देखल चाहत हरामी कहीं का बाबूजी ऐसे लोग काहे बोली ना कैमरा में गलती बट हम का बताओ तो हे घर में हमार रहल मुश्किल हो गई हाथना दिन हो गई ला एगो घर में लड़का लड़की पैदा न भइला स काहे नहीं कैसन कुला छनी लेके आइल ह ससुरा एकनी के मन करता कि हम घर लेके दे दी आज क्या सब नहीं हट जाए बाबूजी हमरा के कैसे कैसे बोलता नहीं अरे वो तो भगवान के हाथ में बैठे कि हमरा के दियन की ना दियन क्या करते रहो वाह कोई कहां जाई रे फिर पी लेनी तो ऐसा काय करो तनी पी के काय रो जाई ना भाई बैंक कहां निकल ले रहा हम नहीं हट जाए चाहते नहीं नहीं हर हाँ। क्या करे हमरा के बाबूजी हमेशा ताना मारत रहेला क्या कहत रहो कि 6 साल हो गल बियाह कइला एगो पंच ना भइल हमरा में का गलती बाजी हम कुछ कह दें तोरा के जित बाबूजी काहे रे कैसे कहत नहीं हम नहीं ने तोरा कुछ कहत रे पी के काय आई ना और ये हल्के से ताना मारी ना कि ना कमाए के ना धमाए के पीले तटे ज्यादा हमनी में थोड़े दोस्त बा कोनो ना जी देखी रे खुशी है हमार खुशी में रे हो सकत तो दूसर बियाह कर बोले वो बन से देख तो बाबूजी तक खुश रहिए ना रे हम कोई से बियाह अब कोनो से ना करब अब कहाँ रे जब हमारा दिक्कत होना नहीं हमार में हरानो हम राखत नहीं तो हमारे बाबू का काहे दिक्कत बा ससुर खाली आवत हन पी पी के घर में मजलिस से जमैले रहत हन देखा साथ नहीं भगा दे मेहरारू के घर ले ढेर दिन पतो ही माना नहीं बुझाई आई हमार मेहरानू कोई भागे वाले नहीं के 6 साल देखनी 6 साल देखनी तो हम लोग के साला एगो लड़का बच्चा पैदा ना कइलस आई गांव के लोग तो कहते बा तू अब कहे लगलो त का करी सारू तरह मुंह लो मुंह बोल त के करे धरे खाती आई रे आई मुंह बोल त के करे धरे खाती आई जब हमार मेहरानू ही हम राखत नहीं तो तारा का दिक्कत बा का दिन रहबा तुमको का दिन रहबा आई हम जितना दिन रहो हम ततना दिन रहो हमरा कोनो दिक्कत नहीं के दिक्कत नहीं के सार खाली दारू पियत हवा ना अब मेहरारू के देखते बानी रहन चाल आई करेगो ए खाली तू बक बक करत रहो तार से के बोली ना जा मरला अभी सार के बुझाते नहीं के कि कैसे रहल जाला घर में कहा तो दोसर शादी कर त बुझाते नहीं के पानी ले आवा सर ले आवा सब पानी यहाँ ससुर खाली दारू पियत हवन बाबूजी पानी तोर तो हम मुंह देखल नहीं चाहत तोरा लेके पानी मंगला आई हटो पानी ले आवा तड़ी भाई बड़ी पानी ले आवे तोर मुंह नहीं देखल चाहत हरामी कहीं का बाबूजी ऐसे लोग काहे बोली ना कैमरा में गलती बट हम का कइले बानी का गलती बा अभी एगो लड़का ना जन्मावली पूछा था का गलती बा 6 साल हो गई ना बाबूजी ऐसे मत बोली भगवान का अगर कृपा हो तो जरूर हमरा के चल अपने गाय भाग जाओ आई ले जा साला हम जानती तो सदिए ना कोइले रहती औ एगो सार बाव त काने फरार भई रहत बा यही पानी पिए के एकर सकल के देखल चाहत है कर भाग जा हमार गाड़ी का बोलत रहो ओकरा का चल चले हट में सही बोलत रहो चल बाबूजी तो अब रह रही छे जब हमनी के जातन जा इतने में खुश बनी था हम चल लेते नहीं घर से रौरा न जाई जी रौरा दूसर बियाह कर ली भले अरे चल ना ई चाहत नहीं कौन रहे के चल बाबूजी के रौरा मत छोड़ के जाए कैसे की गलती अरे चल ना। बेटे छोड़ दे चल बाबूजी चल चल ए बाबू जाए तो ए बाबू जवन गलती भइल तवन भइल आज हम जान गइल कि एगो परिवार चलावे खातिर लड़का लड़की ना होला यदि तू खाली ताना मारत रह तोरा बोलत रह तोरा बताओ जाए दलो बाबू तू तारे टेंशन में तो हम दारू पियत नहीं रोज बाबूजी काम रे में गलती बटे बताइयो तो भगवान की कृपा
बाबा कि हमरा के हमर गोद भरियन की ना। ज्यादा पतवा तो न रहलो जदी तो हालो छोड़ के चल जे बोलो तो हम अकेले घर में कैसे रहो। अगर हमरा यही में बा खुश तो रही के दूसर बियाह कर दी। अरे हम भी आना दोसर करम ना ना पतवा ज्यादा गांव के चढ़ावला बढ़ावला में हम ऐसा कुल बात बोल देनी है, लेकिन अब कहीं नहीं के जाए के घर में राम तेरे रह लो बनाव लो खा लो। जा तो बाबू बैग रख दो। खाली बोलत रहत जा तो बाकी बाबू दारू पियल कम कर दो तू। अब पियम ना, तू खाली टेंशन देले रहता और दिन ऐसा। जा तो बाबू अब ऐसा बात कबू ना बोलो। चल ठीक है, दारू ना पियो बाद में। चल चल बाबूजी के कहो कि हमरा कैसे बोलत रही हमरा में का गलती। अरे चल समझ में आइल बाद में। चल चल सुनी ना काम कर। आज के आज चली हॉस्पिटल हम इलाज कराई। चल चल सब कुछ है, चल।